कृष्ण चैतन्य नामे गौरतिरे नमः। पंचाशतात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताद्यं नमामि भक्तशक्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते। जय प्रभुसुतो भक्तोर्मम भक्तर्मदेतति मत्सर्वस्य पराभूतो राधा मदन मोहनो दिव्य वृन्दारण्य कल्पद्रुमात् श्रीमद् सिंहासनस्थो श्रीमद् राधाकृष्णो भक्ति बड़स्थित हर्ष समय गोपी गोपीनाथस्त्रियस्तुना नम्रकाञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। ईश्वर परमा कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्वकारण कारणं चिंतामणि प्रकट सद्वंशोदर्पवृष लक्षावृतेषु सुरभि धराय दाक्षं कर्वावदं सुंदरागं संदर्भकोटि कमनीय विशेष शोभं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। कलयन्ति चिरं जगन्ति आनन्द चिन्मय सद्गुणविग्रहस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। अद्वैतमच्युतमनादिमनन्तरूपम् आद्यं पुराणपुरुषं नवयौवनं च वेदेषु दुर्लभमधुरमात्मभक्तो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। संप्राप्य रूपमहिमाशनगणघोषः शूद्रज्ञमेव निगमा प्रतिदस्तुवन्ति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। आनन्दचिन्मय रसप्रतिगामिताभिः आदिदेवेन्द्ररूपतया कलाभिः गोलोकयेव निवसति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि। प्रेमाञ्जनचुरितविलोचनेन सदैव हृदयेषु विलोकयन्ति यक्षामसुन्दरं चिन्त्यगुणस्वरूपं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि।
गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि माया यस्य जगदन्यसतानि सूत्रे त्रैगुण्यचक्षुषयभेदाभिधायमाना सत्त्वादयन्विधर्षत्वविशुद्धसत्त्वं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि आनन्दचिन्मय गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि गोलोकनाम्नि जगामि तमेकतस्य देवी महेश हरिनाम सुतेषु तेषु वेदे प्रभावनिचया विराचयेन गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि सृष्टि स्थिति प्रलयविसाधनशक्तिरेखा चाये वयस्य भुवनानि विपत्ति दुर्गा इच्छानुरूपमपि यस्य चादृश्यते गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि क्षीरं जरादो विकारविशेषयोगा गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि दीपाचले वरिदशान्तरमभ्युपेत्य दीपायते विद्युत्हेतु समानधर्मा यस्ताग्रहे रहिता विष्णुतरा विभाति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यत्कारणमवदेयति स्वयोगा निद्रामनन्दजगदन्यसरोमकूपः आधारशक्तिमवलम्ब्य परां स्वमूर्ति गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यस्यैकविश्वसिताकालमतवलम्ब्य जीवन्ति योमविजयजगदन्यनाम्बा विष्णोर्महाशयस्य कलाभिषेको गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि आस्वादितात्मसकलेषु कलेषु तेजः श्रेयं वन्दे प्रणाम समये सजनाधिराजा चिन्नादिहन्तुमलमस्य करत्रयस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि अग्निर्महे गगनमन्दोर्मरुद्विषश्च कालस्तरापमनसेति निरत्रयानि यस्मादभक्ति भवन्ति विशन्ति यञ्च गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यशक्षरे सविता सकलाग्रहाणां राजा समस्तसुरमोचिरशेषतेजः यस्याग्रव्याब्रह्मति संवृतकालचक्रो गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि धर्मो न पापञ्चया सिद्धः तमांसि ब्रह्मादिगीतापदभगवताधीवः यत्तत्प्रमात्रविभवा प्रकटप्रभावः गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि यस्ते रुद्रगोपमभवेन्द्रमहोष्यकर्मा सन्तानरूपफलभागनमातनोति कर्माणि ग्रहति किन्तु च भक्तिभाजां गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि
यन्त्रोदकामसहजातनयायुधि वात्सल्यमोहगुरुगौरवसेव्यभावि संचिन्त्य तस्य सर्वविश्वतन्मापयेति गोविन्दमादिपुरुषं परमपुरुषो कल्पतरो श्रीमहाभूमि चिन्तामणि धनहरियोगममृतम् सदागानं नाट्यं गमनमपि वंशेऽपि चिदानन्दं ज्योति परमपितरभानुमतिच्च सायत्र श्रीरात्रि सुरवति सुरति गता सुमहा विघ्नेशाभाग्यो वा भ्रजति विघ्नेशापि समय परे श्रीपतितं तमहं निर्भोगनित्यम् विघ्नतासे शान्ताचिते विघ्नधारातपुङ्करे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे विष्णुपदाय कृष्णप्रसाय उदरे श्रीमद्भक्तिवेदान्त स्वामी विनामिने Hare Krishna
Hare
आइए ना Hare Krishna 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 Hare आनंद बाबा आइए ना प्रभु Hare Krishna